त संगवारी हो, जैसे कि अभी लगातार सोशल मीडिया म कोई ना कोई वीडियो वायरल होते रहिथे, ओइसने ही अभी एक वीडियो वायरल होवत हे बहुत ज़्यादा तेज़ी से। त पहली शुरू वीडियो ला देखव, ओखर बाद फिर ओखर पूरा जानकारी आप मन ला मैं ह बताहूँ। त आवा फिर वीडियो ला देखा संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो जेन हवय, ओमा एक लइका के चुट्टी ह छूट गे रहिस हे, यानी कि फीता ह छूट गे रहिस हे, त ओ फीता ला बांधत हवय। आप मन ला मैं बताना चाहत हूँ संगवारी हो, ये वीडियो ह एक कलेक्टर साहिबा के, जो कि बालोद के कलेक्टर हे, दिव्या मिश्रा नाव हे एखर, दिव्या मिश्रा जी, जो कि यह कलेक्टर हे, और कलेक्टर के दर्जा म होते हुए भी एक लइका के साथ स्नेह जो हवय, एखर लगाव हवय लइका मन के साथ म, यह लगातार अभी सोशल मीडिया म तेजी से वायरल होवत हे। मैं तो कहता भाई कि हर जिला म अगर अइसने मया दुलार, इसने दुख दर्द ल समझइया कलेक्टर अगर होही, त हर जिला के दुख दर्द ह मिट जही। किसान, जवान, लइका, सियान, हर चीज़ के समस्या के समाधान निकलते रही। त आप मन ला वीडियो ला देखे के बाद जेन हवय संगवारी हो, वो कैसे लगिस हे और अइसने हर जिला म कलेक्टर होना चाही कि नहीं होना चाही, तेनो ला बतावव। साथे साथ एक चीज़ अउ बताना चाहता हूँ, किसान, सियान, जवान, लइका, सबके दुख दर्द ला समझइया अगर हर जिला म रही, त का सही म दुख दर्द ह मिट जही? एहू ला कमेंट म बताहू। त ठीक हे फिर संगवारी हो, ओतका म जय जोहार और जय छत्तीसगढ़।